जोहार, मैं ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज रांची, विषय नागपुरी। आज हमरे क्लास 11वीं कर इलेक्टिव कोर्स में नागपुरी झारखंड कर जनसंपर्क भाषा है के कैसे इके अपन शब्द में लिखो। भारत देश कर 28वां राज्य है के झारखंड। यहाँ झारखंडी भाषा कर संख्या 9 गो है। तीनों भाषा परिवार कर भीतरी 9 भाषा मन आवेना। संसार कर ई पहला क्षेत्र है जहाँ की तीनों भाषा परिवार कर बोलोया मने एक समरसता कर डोरा में बंधाए के रहना। दुनिया कर कोनो क्षेत्र में ईसन देखे के लिए नी भेटायला। 9 भाषा कर नाव है संताली, मुंडारी, कुड़ुक, खड़िया, हो, नागपुरी, कुरमाली, खोरठा और पंचपरगनिया। नागपुरी भाषा आर्य भाषा परिवार कर सदस्य है के ई भाषा कर जन्म मोटा मोटी नागवंशी परिवार में बोली कर रूप में 8वीं शताब्दी कर आसपास होलक हुई। शुरुए से इकर पद साहित्य में बगरा सामग्री देखे के लिए नी मिलेला। जखन नागवंशी मनक झारखंड में राज पाट रहे सेहे बेरा से उ मनक कैथी लिपि में नागपुरी राज भाषा बोली कर रूप स्थापित रहे। नागपुरी कर कई ठो नौठा नाव है, जैसे सदानी, गंवारी, नागपुरिया। 1972 ईस्वी में इके नागपुरी भाषा कर रूप में मान्यता मिलक। गोटे झारखंड में नागपुरी भाषा कर बोलवैया कोनो नी कोनो रूप में सबसे बगरा होवे। नागपुरी भाषा के मूल रूप में झारखंड कर रांची, गुमला, लोहरदगा, पलामू, सिमडेगा, रामगढ़ कर कुछ हिस्सा, सिंहभूम कर कुछ हिस्सा में सोप जाइत कर आदमी मन बोलायना। हिंदू, मुस्लिम, ईसाई सरना अपन जिंदगी में मातृभाषा कर रूप में इके व्यवहार करेना। बल्कि कुछ आदिवासी जैसे चीक बड़ाई, बेदिया, तूरी, वाल्मीकि समुदाय कर तो ई मातृभाषा बन जाहे। से ले इके कुछ विद्वान मन अर्ध आर्य भाषा भी कहेना। झारखंड राज्य कर बाहरे उड़ीसा, मध्य प्रदेश कर सीमावर्ती क्षेत्र में ई भाषा बोलल जायला। इकर अलावे असम कर चाय बगान, अंडमान निकोबार कर क्षेत्र में नागपुरी भाषा बोलल जायला। झारखंड कर जनसंपर्क भाषा कह कर पाछे इकर तर्क है कि ई भाषा के बाजार पेठिया से लेके शहरी क्षेत्र मन में नागपुरी भाषा बोलल जायला। बाहरी आदमी मन इके आसानी से बुझेना और टूटल फूटल बोलबो करेना। झारखंड कर बहुत बड़ ग्रामीण क्षेत्र चाहे शहरी क्षेत्र में झारखंडी मूलवासी मुसलमान मन मातृभाषा बन जाए। नागपुरी बहुत मधुर भाषा है। से ले तो हिंदी कर डॉक्टर केसरी कुमार कहे ना, नागपुरी भाषा बांसुरी की भाषा है। नागपुरी भाषा कर अपन कोनो लिपि नखे। ई कैथी, रोमन, उर्दू लिपि में लिखल जा है, मुदा देवनागरी लिपि में बगरा रच बस जा है। नागपुरी कर लोकगीत चाहे शिष्ट गीत कैसनो सुनवैया आदमी के मंत्रमुग्ध कर देवेला। से ले तो आज नागपुरी कर एल्बम के नहीं जाने वाला मन भी अपन गाड़ी गाड़ी घोड़ा घर दूरा में बजाय के आनंद लेवेना। नागपुरी भाषा यहाँ कर रह वाला गोटे जात समुदाय के जोड़ के रखेला। नागपुरी में आदर सूचक व्याकरण सब सुंदर ढंग से समरसता बजाय के रखेला। तबे तो नागपुरी भाषा कर बोलवैया मनक संख्या बघरा है। नागपुरी भाषा झारखंड राज्य कर सबसे बगरा लोकप्रिय भाषा है के इकर में कोनो दुई मत नखे। एखन नागपुरी भाषा कर विकास ले सब भाषा प्रेमी कोनवे जाइत धर्म कर मनवैया हृदय से लागल हैं, जेकर से ई भाषा कर महत्व आज के संदर्भ में बगरा बढ़ जाए। इकर एखन तक 28 गो शोध कार्य हो जाए और दर्जनों शोध कार्य होते जे ई भाषा कर लोकप्रियता के बढ़ाएला। सेहले नागपुरी भाषा के झारखंड कर जनसंपर्क भाषा कहल जाएला। नागपुरी भाषा कर प्रयोग सरकार कर सूचना जनसंपर्क भाषा विभाग जनहित कर काम ले करेला, जैसे पल्स पोलियो, स्वास्थ्य जागरूकता, एड्स आदि कर विज्ञापन में इस सब कर वजह से नागपुरी के झारखंड का जनसंपर्क भाषा कहल जाएला। धन्यवाद।